तो देखो, अब यो भरतरी जी महाराज को तीसरो भाग चालू है कुछ। सुण्या जाओ, राजा भरतरी जी की कथा, संपूर्ण कथा कराना कैसेट के मांयने। अरे अलख रटोई ने जी शंकर भोळा नाथ। नरत महाराज जी, अलख रटोई ने जी शंकर भोळा नाथ, कायर भरतरी हर पद लागे गिरलियड़ा पार, सतवादी वो राजा भरत। ओ नाम ले लेणा जी माई बाप, कायर भरतरी नाम ले लेणा रे माई रे बाप, कर राजा ज्ञाई जी नाम सोवे लागे गिरलियड़ा रे पार, नरवासी वो राजा भरत। बावड़, बावड़। तो देखो, राजा भरतरी जी महाराज गायां ने छुड़वा कर ले आया। अब सब ग्वाळां ने अपणी अपणी गायां संभळा दी। बहुत धन्यवाद। राणी श्यामदे ने महल के मांयने ले आया। वा राणी श्यामदे महल में चारूंमेर देख री। राजा भरतरी जी करिया कि राणी साहब। हाँ साहब। कांई देखो छो? तो हाथ जोड़कर राणी साहब कांई कह री छे राजा भरतरी जी महाराज से। अजी कुणक, कुणक जी माई थारे बात, कीरत महाराजा जी, कुणक, कुणक माई रे बात, जीर भरत जी, कुणक, कुणक जी माई को जाए, वीर राजा ज्ञाई जी, अकलाए रे वो छोकरे का मन। अरे भरतरी जी सासू जी, बना तो जी फीको लागे। राजा ज्ञाई जी, सासू जी बना थोर फीको लागे। सास रोए रे भरत जी, कुण का दागो गिर लड़ लड़ पावे दियर भरत जी, समझो न समझावत रानी रे श्याम। आई रे। अतरी सुण ली राजा भरतरी जी बात। बात। अरे पाछली बात जण झटके आ गई याद। और तीर छोड़्यायो जोर माई मारी। बण वीर तुम्हारे रानी जी, रोती छोड़्यायो तो माता। बण वीर रानी श्यामदे, बाई की छोड़्यायो तो मन में लास। वीर मारे रानी जी, समझो न समझावत राजा भरत। कि महाराज, कोने के थांके बाप और माई, न कोई भाई भोजाई। भोजाई। अतरा बड़ा महल में एकला ही रो छो। हाँ। सासू जी बन्या तो मने सासरो फीको लागे, जो मैं पग भी कुण का दाबूं? इस टोडिया का दाब ले। अतरी सुण ली राजा भरतरी जी बात, जण पाछली बात आ गई याद। एकदम से उदासी आ गई। रानी साहब बोली कि महाराज, कांई बात है कि उदासी कियां आई, चेहरो कियां बदल गो? हाँ जी महाराज। कि रानी साहब, कांई सुणाऊं, बाप तो म्हारो बाळपणा में मर गयो, और वा सारो गांव ही ओंधो सोंधो हो गयो छो। हाँ। मैं भखा के मांयने जा, एक तो म्हारी माँ पानदे, एक म्हारी बहन मैणावंती, भाई साहब। एक म्हारो भाई वीर विक्रमादित्य, एक म्हारो भाई सलेमादित्य। तुम्हारा एक भाई ने तो बणजारो ले गयो। अरे, अरे। अरे एक ने कालो नाग डसगो विक्रमजीत ने। मैं ऊंकी लाश ने छोड़कर मजदूरी करवा ने आयो छो, और मने राज मिलगो, ई राजपणा के मैं सब ने ही भूल गो। ने जाणे म्हारी माता और बहन भी मरगी, ने जाणे कोड़ी डोले छे। अरे, अरे। या कहकर राजा भरतरी जी गए। भाई आंसू आ गया नैण गए। भाई नैण तुम्हारा राजा जी, आंसू रे आ गया नैण के माय, नैण तुम्हारा प्यारा जी, जोरे जोरे रोवे धन राजा भरत। खड़खड़ पैड़ी उतरिया रंग महल से राजा भरत पंवार। घोड़ा खोल्या ठाण से अर लपकी असवार। ओ घोड़ा ने हांक्या चर अपनी। माय नैण तुम्हारा राजा जी, घोड़ा ने हांक्या धन के माय, नहीं रे भरत जी, जाव जब जाव जब तो भाई रे लख्या रे लाड़ी मट। अरे कोई नैण तुम्हारा वीरा रे, लख्या रे लाड़ी रे मट बाटा। कोई नहीं रे विधाता, लख मेल्या, लख मेल्या रे ओणा, ओणा आगे। तो देखो, राजा भरतरी जी महाराज आंख्यां में आंसू भर लिया। अरे, अरे। महल के नीचे उतरकर घोड़ा खोलकर असवार होकर और जंगल के मांयने चल दिया। जाओ। घोड़े पहुंच गया धोबा तलाव की पाळ पे। हाँ। वही बड़का पेड़ के नीचे जा रोबा लगा। अरे, अरे। कह रिया कि भगवान, ई जगह म्हारी माता 5 दिन रोती छोड़ गयो छो, म्हारी बहन मैणावंती ने और म्हारा भाई विक्रमजीत की लाश ने। जाओ। तो उठे शंकर भगवान बैठा छा। बोले, अरे भाई, तू क्यों रो रियो छे? कि बाबा, थाने कतराक दन व्हेगा अठे रहता? कि मने तो घणा दन ही व्या। कि बाबा, दो जणी भिखारण सी डोले, तू वांने देख्यो छे के? कि कांई नाम छे? कि म्हारी माँ को नाम पांदे, म्हारी बहन को नाम मैणावंती। भाई सा। अच्छा, तू राजा भरतरी छे? कि हाँ बाबा, मैं राजा भरतरी छूं। म्हारा नाम को मालम कियां पड़्यो बाबा? अरे, अरे। कि भाई, मने तो वही बताबा करे जब अंडे रह जा, बाहर आ जाओ, बैठ जा। अरे। तो भरतरी महाराज बैठगा। जी टेम दिन आथबा लाग्यो ने, ऊं टेम माता पांदे, बहन मैणावंती और भाई विक्रमजीत तीनों ही आता दिखे। जाओ। राजा भरतरी जी देखता ही बोले कि जय हो भगवान, थारी लीला भी निराली छे भगवान, थारो पार भी कोन पायो। अरे, अरे। मैं म्हारा भाई ने मरियो छोड़ कर गयो, आज मने जीवतो ही मिल रियो। अरे भाग कर भर लिया रे भाई की। अरे बात वीर तुम्हारा राजा जी, भाग कर भर लिया रे गळाई की बात। दिए रे विधाता, मल रिया, मल रिया धर बण रे भाई, दिए रे भरत जी, माता के लगा रिया लड़ लड़ धोक। तो राजा भरतरी जी भाग कर भर ली विक्रमा का गळा की बात। बात। कह रिया, म्हारा बीर जी, म्हारी गलती ने कर दे माफ। माफ। मैं मजूरी करबा ने गयो तो मिलगो शहर उजीण को राज। राज। राजपणा के मांयने मैं भूल गो। बहुत धन्यवाद। जब विक्रमादित्य कह रियो कि नहीं भाई, गलती तू कोन करी, गलती तो मैं ही करियो छो। अरे, अरे, अरे। अगर जे मैं सोतो ही कोन तो मने सांप कोन खातो। जाओ। और जे सांप मने नहीं खातो तो शहर उजीण को राजा भी कोन बणतो। जे वातावरण बीती जो तो मने ठीक छे भाई। अयां छे। थे तो सोगाचर में पैरा लगाया जे चकवा चकवी बोल्या छा। अरे, अरे। चकवो बोल्यो कि मोने खा जाओ जे इंसान शहर उजीण को राज करे। अरे, अरे। आज चकवी बोली कि मोने खा जाओ जे इंसान रोजीना की एक लाल उगेल। लाल उगेल दे। कि हाँ विक्रमा, मोने याद आगी। जंदाड़ मैं थाने छोड़ कर गयो छो, जंदाड़ मैं एक चकवा ने खार गयो छो। जय हो, जय हो। तो कि भाई चकवी ने मैं खायो छो। विक्रमदीप जी महाराज उंडे लाल की तरफ बता दी, देख। लो उठा रा, आपने उठा रे। नंगराला। ए भाई, अब आपणे भखा पूरा हैगा, आपां ने उजीण को राज मिल गो और मैं थाने लेवा ने आगो। ये बहुत खुशी वाली बात है। माता बहन ने लेकर चाल दिया उजीण के मांयने। अरे बाजा बजवाई दिया राजा। भारत रे तुम्हारा राजा जी, बाजा बजवा दिया उजीणी के माय, राजा क्या आएगी? गहरा गहरा उडरिया धर आनंद छावे। उजीण में बाजा बजवा दिया। सारा शहर में या मालूम पड़ गो के आपणा राजा के माँ भी छे, बहन भी छे, के भाई भी छे। अरे! अब दोनी भाई बैठ कर बतला रिया। राजा भरत जी कह रिया के विक्रम, एक काम कर। काई? 12 वर्ष के तोड़ी राजपाट ने तू संभाल ले। जो। क्योंकि मैं भगवान की भक्ति करबा जाऊं लो। मैं डाकुआं से लड़ाई कर दिया, कहे तो अगर म्हारी जीत है जावे तो मैं 12 वर्ष ताई भगवान की भक्ति करूं। जो तंग। ऊं लड़ाई के मांयने म्हारी जीत है कि जो मैं गायां छुड़ा ले जो, और या रानी श्याम देवी उंडा सूं जीत ले आयो छूं। तो विक्रमादित्य जी महाराज बोले कि भाई भगवान का भजना काटे तो कुण भरे? अरे। पण एक बात है राजा भरतरी जी। अरे संसार में ना सही समार जो। राम नर तुम्हारा वीरा रे, सासा में ना सुसमर जो। राम नर दादा भाई, हर बदला के गिन दियड़ा, पार समझ नर राजा भरत। कि छोटा भाई ने राज दे रिया अब भरतरी राजा। राजा। जाकर वन में भक्ति करूं जद बाजेगा सत का बाजा। बाजा। ओ माला रे उठा ली हरि का। नाम कीर्त म्हारा राजा जी, माला रे उठा ली हरि का। नाम कीर भरतरी, नारायण नारायण रट लागे। अरर भरतरी जाकी माता के लगा दिया लड़का। तो दिए रे भरतरी माता के लगा दिया लड़ लड़। तो वीर राजा ज्ञानी जावत रे जावत वन के माय। ए भाई, सांसा मना से भगवान की भक्ति करजे। जो। मैं धर्मात्मा राज चलाऊं जे थारी बेड़ा पार लागती चले जाओ। अरे। कि छोटा भाई ने राज दे रिया अब भरतरी राजा। राजा। जाकर जंगल में भक्ति करूं भगवान की जद बाजेगा सत का बाजा। भगवान का नाम की माला उठा ली। हाँ। और एक माला रानी श्याम दे ने गथाई, ल्यो रानी साहब, थे भी राम जी ने भजता रीजे। हाँ, देवी नाम ले ले करो, श्याम सुबह आंतर सुआरे दो। और माता पान दे के ढोक लगाकर, हाँ, भरतरी जी महाराज नारायण, नारायण, नारायण करता करता जंगल के मायने चाल दिया, पटक नारायण, सटक नारायण। अरे ले ले राम जी को नाम आडो आवेलो, काया रो कलंक थारो कट जा। महाराज जाकर भगवान की भक्ति कर रिया। अरे। और वीर विक्रमादित्य जी महाराज ऐसो राज चलायो, ऊंका राज के मांयने न्हार और बकरी भी एक जगह पाणी पी ले। त्रिया, त्रिया। भेदभाव कोनी सके। हाँ, त्रिया। इंद्र भगवान का इंद्रासन थर्रा गया, सारा देवी देवता गळा चूक गा। तलछट गा देवी देवता तलछट। इंद्र भगवान बोले, रे बारी इंद्रलोक घबरागो, पूरी भक्ति सफल हो जात न जाण कांई नहीं ये लो। अरे। या तो भक्ति खंडित होणी चाहिए। ले बैठो। नारद जी ने बोला कि नारद जी, हाँ जी। एक काम करो, राजा भरतरी जी जंगल में भक्ति कर रियो छे और थे ईंका महल में जाओ। अरे। या राजा भरतरी की राणी छे श्यामदेव का सत ने डिगा दियो और ईंकी भक्ति ने खंडित कर दियो। तो नारद जी महाराज कामदेव को प्रसाद बनाकर लेकर चल दिया। अरे। उज्जैन में जाकर महल में राणी साहब से बोले कि राणी जी। हाँ जी। भरतरी जी महाराज भगवान की भक्ति करवा गया तो उन्होंने प्रसाद खंदाया जी। मणमणिया खंदाया जी, मणमणिया। लाओ। तो कि हाथ में नहीं, मूंडा में ल्यो। अरे। तो राणी साहब ने प्रसाद खुआ कर और नारद जी महाराज अंतर्ध्यान होगा। जाओ, जाओ। तो नारद जी अंतर्ध्यान होगा, अठीने कामदेव असर दे दियो। तो एक बांदी ने बुलाकर राणी साहब कांई करी जर किया कांई भक्ति खंडत। हरि। अरे दासी म्हारी बेगी सी जाव नरेश घर का माय, नर मारे बांदी, बेगी सी जाव नरेश घर के माय, नर मारे दासी, समझो न समझावत राणी हो श्याम। हे दासी मत करे तू देरी, कामदेव बन गया मेरा बैरी, तू दरवाजे पर जाणा। अरे माणसेक महल जनाने में लेकर जल्दी सही आ। ओ जाती री पाती को तो मत करो। अरे राणी जी गली हो गई है राणी तू। बोले कि दासी मत करे देरी, कामदेव बन गया मेरा बैरी। बैरी। दरवाजे के ऊपर जाणा और माणसेक महल जनाने में लेकर जल्दी से आना। जात पात का भेदभाव मत करजे। जा दासी, अरे। मत तकरार करे। तो दासी कह रही कि महाराज, या कांई बात सुणाई? राजा भरत जी महाराज भूंगड़ा खागा। बेसण खा गया राणी बेसण। अरे दासी उतर्याई जनाना। लोभ के मांयने आ गई। खड़खड़ पैड़ी महल से नीचे उतरी आई। अरे, अरे। और दरवाजा के माळे आई तो उंडे एक नौकर ऊभो छो, जिको नाम छो असोपाल जी। असोपालियो। वा घोड़ा की लाद उठावे छो, उणने सभी चरवादार कहे छा। जाओ। जाकर दासी करी कि चरवादार जी, थाने राणी साहब महल के मांयने बुला रिया छे। हाँ। कि दासी, आज म्हारे सारू कांई काम पड़गो? जनाना महलां में मर्दां को कांई काम? अरे आज बंद सोमवार दिमाग। दासी विचार लगाई, यां कोनी चाले। एंड टू एंड जुगत घड़ ली और झूठ बोलबा लागी। सोमवार को वा दासी चरवादार ने बहकावे लागी। कांई कह री छे? अरे नौकर एक महल में आ गयो रे कालो कोई श्याम। बेर तुम्हारा नौकर का महल में आगो सब कालो रे श्याम। बेर तुम्हारा चाकर का राणी सादर पे सब रंग का महल। स्याप को नाम सुणता ही लठ उठा लियो हाथ में। हाथ में। अज दरकंदा पे लठ चल दियो दासी के साथ में। साथ में। ओ धोखा सूं बुला ल्याई दासी। दार, नर तुम्हारा प्यारा जी, धोखा सूं रे बुला ल्याई पाली चरवादार, नहीं रे विधाता, आगो चल, आगो चल, को दाव। दासी कह री कि चरवादार जी, महल के मांयने कोई कालो सांप आगो जे राणी साहब डरपे छे। डरपे छे। जिससे मैं थाने बुलाबा ने आई छूं। जाओ। सांप को नाम सुणता ही चरवादार विचार लगावे, नौकरी तो बजाणी पड़ेगी। अरे, अरे। चोखो सो लठ उठा करे, ले चल दासी, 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 चल। सांप खा जावो, खा जावो, डस जावो। तो वा दासी धोखा से चरवादार जी ने महल में बुला ले। अरे। राणी साहब ने वा चरवादार हाथ दी को गजबर घूंघट निकाल ली, आर तो थाला हाथ में उठा ली। जो। और ऊभी हैगी। चरवादार विचार लगाए, कांई चक्कर पड़गो दीखे छे। वो टोट गयो, टोट गयो। तो हाथ जोड़कर चरवादार राणी साहब से कह रियो, नीची नाड़ कर ली। अरे माता म्हारी, थाने कोड़ी ने दीख्यो जज कालो श्याम, वीर तुम्हारे माता, कोड़ी ने दीख्या यो रे कालो श्याम, वीर म्हारे माता, बता दे मैं बता दे मैं मारी ताये, मेरे रानी श्याम दे, जान तोरे छोड़ो गोरी श्याम ने, तोरे। कि माता मने मत के सुन घोड़े का चरवादार। अरे लड़कर करूं हार तो तू बण जा मेरो पति भरतार। ओ मोने रे बणा लो गोरखी नार, वीर तुम्हारा नौकर खा, मोने रे बणा ले नगर की नार, वीर तुम्हारा चाकर खा, ओ वीर बण जावन पियो कर, वीर म्हारा नौकर, लड़ लड़ करो वीर छोरा रे। के माता, कोड़ी ने गियो हुआ कालो सांप, कोड़ी शायद थाने कोड़ी ने दिखे जो। रानी साहब कह रही कि माता मने मत के सुन घोड़े का चरवादार, लड़कर करूं थारो हार तो तू बण जा म्हारो पति भरतार। और मोने बणा थारा घर की नार। नार। या बात सुणता ही तो चरवादार का पगां में धरती धरण आगी। अरे। घबरागो। अरे, पसीना का पसीना। जाकी पूंछा की नाड़ी कुआ पर। बोल, ढेर तुम्हारा नौकर की पूंछा की नाड़ी रे कुआ पर बोल, ढेर तुम्हारा चाकर की घबरा घोर घबरा घोर पीरवा दास। हे माँ तू रंग महल की रेवण वाली, मैं एक खमको ताबेदार। नमक पाणी खाऊं आपको मैं बाजू छोटो सो चरवादार। ओ मैं तोरी उठाऊं छूं री घोड़ा की लात, वीर तुम्हारे माथा, मैं तोरे उठाऊं छूं घोड़ा की लात, वीर मारे माथा, बाजू छूं री, बाजू छूं री पीरवा दास। अरे मारा नौकर रे, तोने आदो दूं आंवली उजीण को। राज, वीर तुम्हारा नौकर घा, आदो रे देवा जुनी उजीणी को। मान जा। राज, वीर तुम्हारा नौकर घा, बण जान, बण जान रे पियो बर तार, वीर मारा नौकर, मान जा रे, मोर मान जा। बणा ले नगर की नार। कि पूंछा की नाड़ी कुआ के माला बोलगी, चरवादार घबरागो, धरती पगां फरगी। अरे। वा कहवे लगी, माँ, तू रंग महल की रहवण वाली, मैं एक हुक्म को ताबेदार, नमक पाणी मैं आपको ही खाऊं, मैं बाजू छोटो सो चरवादार। दार। ए माँ, मैं तो एक घोड़ा की लात उठाऊं, तू या कांई बात सुणाई? हाँ, गोबर, गोबर, गोबर। कि चरवादार जी, लात उठावे भुलवा दूंगी। और गोबर बीण बो। नहीं, नहीं, आधो राज मैं उजीण को दुआ दूंगी। अरे। और मैं थाने भी राजाई बणा दूंगी। के माँ, हाँ माँ। आयां मत बोले, थारे नौकरण खाई मौत मर जावलो। अरे। कि देख चरवादार जी, जब तक मैं जिंदी रहूंगी तो से कोई राम राम कोन कर सके। अरे, अरे। या तो कहबो मारो मान जा, तू बण जा पति भरता। भरता। नहीं बांसा से खाल उडवा दूं, घाणी में पसवा दूं और बांसा से फुड़वा दूं खाल। खाल। दोनिया के फुड़वा कर मैं चीला ने लुटवा दूंगी मांस। मांस। चरवादार को काळजो ही कांपगो। ओंडा एरा कर ले हो। कहवे लगो, कोने भरोसा तरिया जात का, बड़ा बड़ा ही कर गया प्रणाम। प्रणाम। ब्रह्मा विष्णु शंकर भगवान भी तरिया जात का आड़ी नीची नाड़ कर निकलगा। अजी डोक देगा, मांगा शादी तो बटन डोक देते। आखिरी में चरवादार कहवा लागो, ल्यो राणी साहब कर द्यो, कर दीजो ये नौकर को। आर, तुम्हारे राणी जी, कर द्यो न कर द्यो न जी नौकर को। आर, चोर राणी श्याम जी, बण जाऊं, बण जाऊं, पियो घर कार। वीर तुम्हारे राणी जी, थाने रे बणा लूंगो घर की नार। खल खल हंस गई वा राणी, उठाई सोवन थाल। नौकर को कर रही आरती और गजबर घूंघटो काढ़। ओ नौकर ने बणाई ली रे पियो भरतार। वीर तुम्हारे राणी जी, नौकर ने बणा ली रे पियो भरतार। वीर तुम्हारा प्यारा जी, खुद वीर बणगी धर्म घर की नार। ल्यो तो राणी साहब, अब मारो आरत्यो कर द्यो। अरे। आरत्या को नाम सुणता ही हंस गई वा राणी। उठा ली सोवन थाल। अरे! नौकर को कर रही आरत्यो, गज भर घूंघटो। नौकर ने बणा ली पतिभरता, खुद बैठी घर की नार। काच को चूड़ो पहर ली नौकर को। हाँ, तो देखो होनार कियां हो रिया छे। एक हाथ में। वीर विक्रमादित्य जी महाराज बाग में बैठे छा, वां कने भी एक नौकर थो जिको नाम थो मालखां। मालखां। और विक्रमादित्य जी कह रिया कि मालखां, म्हारो भाई भरतरी जी भगवान की भक्ति करबा गयो ने घणा दिन हैगा, पण मैं म्हारी भोजाई का हालचाल कनारे भी कोन पूछ्या। न जाणे वा दुखी रहे छे, न जाणे वा सुखी रहे छे। भरतरी जी महाराज आता ही मोसे लड़ाई करल। मौज कर री छे, मौज कर री छे राणी। कि महाराज आज काई करे, आज ही मिले हो। आनंद उठ रिया छे। ले चाल, तू भी चाल, म्हारे लारे चाल। चढ़ी को चुचावन। तो दोनी का दोनी चाल दिया। अरे। कंवारी कन्या रोती मिलगी, आडे काला नाग फर गया। हाँ। नौकर मालखां हाथ जोड़ करियो कि महाराज सोवणी खोटा हैगा। अरे। तड़के चालांला। नहीं, नहीं भाई, आज ही चालांला। तो इयां छे, आपां घणा दिनां में मिलबा चाल रिया छां मालखां। हाँ। जिसूं म्हारी भोजाई लड़ेली। लड़ेली। आपां तड़के चालांगा जद भी लड़ेली, परसूं चालांगा जद भी लड़ेली। लड़ेगी। आपां तो आज ही चालांला। लो उठ रे। काई कहली जे नीची नाड़ कर सुणावला। अरे। अरे बड़ी भोजाई तो एक माँ के समान है बकरे। नहीं कोन लागे भाई साहब, बड़ी भोजाई तो बड़ी भोजाई थी। चक्कर पड़ गया। अर खड़ खड़ चढ़ गई और भोजाई का मन मयर विक्रमा, खड़ खड़ चढ़ गो छोटो भाजी को मन मयर विक्रमा, आयो चल, आयो चल रंग का मन। दूरी से दिखी राणी श्याम देवा घोड़ा को चरवादार। तलबर परवा कोन छी, दोनी बैठा पलंग पसार। ओ नीची रे लड़गाई विक्रमा। वीर तुम्हारा प्यारा जी, नीचे लड़गाई रे विक्रमा की नाड़, वीर विधाता, देखो चोर, देखो चोर तिरवा, दाग नहीं रे विक्रमा, बैठो चोर, बैठो चोर भाभी का मन। अरे म्हारा नौकर रे होगी अन्यायी। भक्ति के लागी दाग, वीर म्हारा नौकर का, भक्ति के लाग्यो चल आपणी के दाग, वीर म्हारा चाकर का, अन्याय वेगी भाभी का मन। भाभी म्हारी रंग महल की रहवण वाली, आ एक ऊखम को ताबेदार। नमक पाणी खावे आपणो, बाजे घोड़ा को चरवादार। ओ नौकर की भी नौकराणी बणगी, बण गई भोजाई म्हारी। श्याम, वीर तुम्हारा नौकर का, नौकराणी बणगी, तो भाभी म्हारी। श्याम, वीर म्हारा नौकर का, आजो लगायो के कुल के दाग। कि खड़खड़ पैड़ी चढ़्या रंग महल में, भोजाई का लेबा ने गयो तो समसार। समसार। दूरी से दिखे वा राणी श्याम दे तो घोड़ा को चरवा। तलवर परवा कोन छी, दोनी बैठा हुआ पलंग पसार। पसार। विक्रमादित्य की झांकता ही लड़ गई रे नीची नाड़। जगो के जगो ऊपर हो गो। बोले मालखां। तो या। अन्याय होगी, रंग महल में भक्ति के लाग गयो दाग। दाग। ये म्हारो भाई राजा भरतरी जी भक्ति करबा गयो जो तो खंड तक। ले बैठे आज ये दोनों जणा। कोने सोची समझी भोजाई म्हारी, कोने लगाई विचार। विचारो। रंग महल की रेवण वाली है, एक हुकम को ताबेदार। नमक पाणी आपणो खाओ, बाजे चरवादार, नौकर की भी नौकरानी बण गई म्हारी भाभी। कोई बात कोनी, तो थारा दन आई छे। खैर, कोई बात कोनी, हंस रस होणार। कि भाई काका। ई बात ने कह तो तू जाणी के मैं जाणी। अरे। और सो मत कह दीजे। म्हारा भाई राजा भरतरी ने मालूम न पड़े। अगर जे उन्हें मालूम पड़ जावलो, दोन्यां की कत्ल कर देलो तो सारी भगती खंडत जावली। अरे, अरे, अरे। ओठो ही चाल। या कर ओठे ही मुड़गा। माल खाता महल के नीचे उतर गया, पण विक्रमजीत का खांसी चाल गई। जाओ, जाओ, जाओ। खांसी सुण ली वा राणी श्याम दे, घोड़ा को चरवादार, महल में कलास होगा। खुल, खुल, खुल। वजह क्या तो विक्रमजीत महल के नीचे उतरतो दिखे। चरवादार बोले, राणी साहब, मैं थाने पहली कह रियो छो भाई, चरवादार ने खाई मौत मर जालो। आज मरगा। कि चरवादार जी, मने अतरो भरोसो कोनी छो म्हारो देवर महल में आ जावलो। आज राजा भरतरी जी के यां घणा ही दिन का, लेकिन म्हारो देवर महल में कोनी आयो छो। न जाणे आपणी दशा ही पलटो काकी। गंडक बोलगा दशा पे गंडक। पण तू घबरा मत, जतरे मैं जिंदी रहूंगी, ततरे कोई तो से राम राम करवाळो कोनी मिले। आधो जीव गट्टा में छे, अर आधो मुंडा में निकलवा वाळो छे। तो देखो, वीर विक्रमादित्य जी महाराज बाग में जार सोगा। अर वा दासी ने बुलाई के बोले कि दासी, मोने काई न काई उपाय बता, नहीं म्हारी आशा छोड़ दीजे। के तो म्हारो देवर विक्रमजीत मोने मार दे, नहीं राजा भरतरी जी का हाथा से मरवा दे। न मैं मर जाऊंगा। मर जाऊं। कि महाराज, म्हारे कन तो काई अकल ही कोनी। अरे रांड, तने दो बोरी सोना चांदी की भर दूंली बैठी बैठी का। दासी पण काम मत कर, तू पटराणी बणकर रह, पटराणी। खाट पड़ी पड़ी खा तू। पण कया कर जान बचा। मींगणा बोले खाट पे कर दे। कितना जाऊं छूं महाराज, पार पड़ जावली तो। हाँ, पलंग पर। तो देखो, दासी चाल दी, विक्रमदी जी महाराज बाग में सूता छा। अरे। नींद आ री छी। वा दासी छाने छाने विक्रमदी जी महाराज के एक तो फेंटो और एक कणिया में से कटार, दो चीज कुसका ली। जाओ, जाओ। लेकर दोनों ने राणी साहब कने आके दे री, ल्यो। कि कुण का छे दासी? कि थांका देवर का छे, विक्रमदीत का। म्हारा देवर का? कि हां। अरे। राणी साहब तो सब लगी कि दासी अब तो मैं जीत गई। जीत गई ना? देख म्हारो तमाशो, मैं काई काई करूं छूं। मैं तो मैं पी लिया। अरे देवर ने मरवा दूंली। भाभी म्हारी, भाभी म्हारी, भाभी। तेरी माँ की री बचाई लूंली लाखणी। अरे जान बीरी म्हारे भाभी, माँ के रे बचाऊंगी रे लाखणी। जान बीरी म्हारे दासी, मरवा दूं, मरवा दूं देवर म्हारो लाड। अब राजा भरतरी जी ने मैं ऐसो बहकाऊंगी, झूठो कलंक लगा कर म्हारा देवर विक्रमदीत की कत्ल मैं करवाऊंगी। भाई। ओ धरती सूं ई उठवा दूंली देवरिया का। खोज बीरी म्हारे भाभी, धरती सूं री उठवा दूंगी लाल जी का। खोज बीरी म्हारे दासी, मरवा दूं, मरवा दूंगी देवर के ताए। अरी दासी म्हारो देखजे फटकारो। देख मेल्यो रे। सगां री बचटाई दूंगी माँ का। अरे भाई, बीरी म्हारे भाभी, सगां रे बचटा दूंगी जम जाया। भाई, बीरी म्हारे भाभी री, फटकारो देख नरी रंगना मन। हाँ। बोल भोमिया बाबा की। तो देखो। कि दासी घबरा मत। आज राजा भरतरी जी ने यह फेंटो और कटार बताकर ऐसो बहकाऊंगी, झूठो कलंक लगा कर म्हारा देवर विक्रमदीत की कत्ल मैं कराऊंगी। देख म्हारो फटकारो, सगा माँ का जाया भाई ने बचटाऊंगी। तो देखो परवाली बात कोनी, अब तो सुख भर नींद सोवे छे। जद किया थे कांई? अरे तरिया थारा भेद को पायो कोन पार। तरिया थारा भेद को पायो कोन पार। तरिया थारा भेद को पायो कोन पार। पायो कोन पार, पायो कोन पार। तरिया थारा भेद को पायो कोन पार। तरिया थारा भेद को पायो कोन पार। हाँ, हाँ। थारे आगे सगळा हार्या ब्रह्मा विष्णु महेश। हाँ, थारे आगे सगळा हार्या ब्रह्मा विष्णु महेश। थारे आगे सगळा हार्या ब्रह्मा विष्णु महेश। हाँ, थारे आगे सगळा हार्या ब्रह्मा विष्णु महेश। मन विचारे जे ही करे थे देश का विदेश। हाँ, मन में विचारे जे ही करे थे देश का विदेश। मन विचारे जे ही करे थे देश का विदेश। हाँ, मन में विचारे जे ही करे थे देश का विदेश। राम रावण तो तू लड़ाया, कर दीन्यो कलेश। राम रावण तो तू लड़ाया, कर दीन्यो कलेश। महाभारत के मांय, महाभारत में होम करायो।